नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त वफ़ाक़ ऐं इंटेलिजेंस एजेंसियुनि सां गॾिजी यकीनी बणाईंदासीं त अफ़गानिस्तान में जेको कुझु थिए पियो उन जी लॾ फलाण जा असर कराची ते घटि खां घटि थियनि। कराची में अॼुकल्ह जेका चुरपुर थी रही उन खे ॾिसूं पिया। हिन हवाले सां कुझु लिंक्स नज़र अची रहिया आहिनि। अफ़गान सूरत हाल सबबि खिते में ईंदड़ तब्दीलियुनि खे कराची जे रुख में गहराई सां ॾिसी रहिया आहियूं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वधीक चयो त क़ौम सलामती कमेटी जे इजलास में वज़ीर आज़म खे हुजण घुर्जे हा। पीपल्स पार्टी वज़ीर आज़म जे अचण ते वॉकआउट जी का बि ॻाल्हि न कई है। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वॾे वज़ीर चयो त कुझु ॾींहंनि लाइ परॾे वञी रहियो आहियां, कुझु ॾींहंनि में वापसि अची वेंदुसि। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी भी परॾे वञी रहियो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।